अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। रब्बिश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मा अल्लाहुम्मा फ़क़्हिना फ़िद्दीन। आमीन। प्यारे बच्चों, आज हम अरबी ग्रामर में बुनियादी इस्तिलाहात यानी बेसिक टर्मिनोलॉजी पर मज़ीद बात करेंगे इंशाल्लाह। पिछली दफ़ा हमने ज़बर ज़ेर और पेश के बारे में जाना था। ज़बर ज़ेर और पेश में से हर एक को हरकत या हरकत कहते हैं। उर्दू में हरकत, अरबी में हरकत। और इन तीनों को यानी ज़बर ज़ेर और पेश को हरकात सलासा कहते हैं। यानी वाहिद सिंगुलर है हरकत और प्लूरल जमा है हरकात। तो जब हम तीनों को लेंगे ज़बर ज़ेर और पेश को, तो फिर ये क्या कहलाएंगी? तीनों मिलकर हरकात सलासा। जब भी आप सुने हरकात सलासा तो आपको फौरन समझ जाना चाहिए कि यहाँ ज़बर ज़ेर और पेश तीनों का जिक्र हो रहा है। और जब कोई कहे हरकत तो किसी एक हरकत का जिक्र हो रहा होगा, या तो ज़बर का या फिर ज़ेर का या फिर पेश का। पिछली दफ़ा हमने ये भी पढ़ा था कि ज़बर को अरबी में फ़तहा कहते हैं, ज़ेर को कसरा कहते हैं और पेश को ज़म्मा कहते हैं। बच्चों, आज जो हम बुनियादी इस्तिलाहात जानेंगे यानी बेसिक टर्मिनोलॉजी जानेंगे, वो है सबसे पहले मुतहरिक। मुतहरिक के मानी होते हैं हरकत करने वाली। अब क्या चीज़ हरकत करती है जिसे हम मुतहरिक कहेंगे? जब किसी हर्फ पर ज़बर या ज़ेर या पेश आ जाए, यानी कोई भी हरकत आ जाए, तो वो हर्फ जो है वो मुतहरिक कहलाता है। आइए इसको मिसाल से समझते हैं। मसलन कुतिबा, यहाँ काफ के ऊपर पेश है, ज़म्मा है, ता के नीचे ज़ेर है यानी कसरा है और बा के ऊपर ज़बर है यानी फ़तहा है। लिहाजा काफ भी मुतहरिक कहलाएगा, ता भी मुतहरिक कहलाएगा, बा भी मुतहरिक कहलाएगा। यानी कुतिबा में काफ, ता और बा तीनों मुतहरिक हैं क्योंकि इनके ऊपर, इनमें से हर एक के ऊपर हरकत है। ठीक है जी। अब हम देखते हैं सुकून। ये मुतहरिक का ऑपोजिट है। वहां पे हरकत होती है किसी हर्फ के ऊपर और वो हर्फ मुतहरिक कहलाता है, यहाँ पे हरकत नहीं होती। आइए जानते हैं सुकून क्या होता है। सुकून को जज़म भी कहा जाता है और ये छोटी सी दाल की शक्ल में होती है और ये हर्फ के ऊपर होती है। इसकी अपनी कोई आवाज नहीं होती। जज़म वाला हर्फ अपने से पहले हर्फ के साथ मिलाकर पढ़ा जाता है और जिस हर्फ पर जज़म हो वो साकिन या मजज़ूम कहलाता है। जैसा कि हमने पहले जाना, जिस हर्फ के ऊपर कोई हरकत हो यानी ज़बर, ज़ेर या पेश हो, उसे हम कहेंगे मुतहरिक। इसी तरह जिस हर्फ पर ज़बर, ज़ेर, पेश में से कुछ ना हो बल्कि जज़म हो, छोटी सी दाल बनी हो, यानी वहां सुकून हो। जज़म को सुकून भी कहते हैं ना, तो वो साकिन यानी रुका हुआ या मजज़ूम कहलाता है।
ساکن اس لیے کہتے ہیں جب زبر آتا ہے کسی حرف پہ تو آواز اس کی اوپر کو جاتی ہے. ٹھیک ہے، جیسے با زبر با، اور جب زیر ہو تو آواز نیچے کو آتی ہے، جیسے تا زیر تی. لیکن جس حرف پر جزم ہو اس کی آواز حرکت میں نہیں ہوتی، نہ اوپر جاتی ہے نہ نیچے آتی ہے، بلکہ سکون میں ہوتی ہے. یہی وجہ ہے کہ جس حرف پر جزم ہو وہ ساکن کہلاتا ہے، یا آپ یوں کہہ لیجئے کہ جس حرف پر جزم ہو وہ مجزوم کہلاتا ہے. اور یہ بھی کہہ سکتے ہیں کہ جس حرف پر سکون ہو وہ ساکن کہلاتا ہے، کیونکہ جزم اور سکون ایک ہی چھوٹی سی دال کا نام ہے. اور جس حرف پر جزم یا سکون ہو، کیونکہ جزم اور سکون ایک ہی چیز ہے، چھوٹی سی دال، تو وہ ساکن بھی اسے ہم کہتے ہیں اور مجزوم بھی کہتے ہیں. مثلا یبقا، یبقا میں یا کے پر زبر ہے، با پہ جزم ہے، چھوٹی سی دال ہے آپ کو نظر آ رہی ہوگی، اور قاف پہ کھڑا زبر ہے، یہ ہم آگے جا کے پڑھیں گے. یبقا میں با پہ آپ نے چھوٹی سی دال دیکھی نا، اس دال کو جزم بھی کہتے ہیں اور سکون بھی کہتے ہیں. اور جس حرف کے اوپر یہ جزم یا سکون ہو اسے ہم ساکن یا مجزوم کہتے ہیں. لہذا یبقا میں با ساکن ہے، یہ بھی کہہ سکتے ہیں، یا ہم یہ بھی کہہ سکتے ہیں کہ با مجزوم ہے، کیونکہ اس پر سکون ہے، اس پر جزم ہے. آئیے بچوں آج کے لیسن کو دہرا لیتے ہیں. آج کا لیسن ہے متحرک. جس حرف پر کوئی حرکت یعنی زبر، زیر یا پیش ہو اسے متحرک کہتے ہیں، یعنی حرکت کرنے والی. مثلا کتبہ میں کاف، تا اور با تینوں متحرک ہیں. سکون، سکون کو جزم بھی کہا جاتا ہے، یہ ہمیشہ چھوٹی سی دال کی شکل میں ہوتی ہے، یہ حرف کے اوپر ہوتی ہے اور اس کی اپنی کوئی آواز نہیں ہوتی. جزم والا حرف اپنے سے پہلے حرف کے ساتھ ملا کر پڑھا جاتا ہے. جس حرف پر جزم ہو یعنی سکون ہو وہ ساکن یا مجزوم کہلاتا ہے. مثلا یبقا میں با ساکن یا مجزوم ہے کیونکہ اس پر سکون ہے. بچوں انشاءاللہ اگلی دفعہ ہم تنوین کے بارے میں جانیں گے. سبحانک اللہم و بحمدک، نشہد لا الہ الا انت، نستغفرک و نتوب الیک. والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.